નમસ્કાર જસબાદ વિથ કૃષ્ણના દસમા એપિસોડમાં આપ સૌનું સ્વાગત છે હા ખુશીની વાત એટલે છે કે જોત જોતામાં ફોન જોકી ક્રિષ્નાની યુટ્યુબ ચેનલના સ્પેશિયલ એપિસોડ જસબાત વિથ ક્રિષ્ના દસ એપિસોડ પૂરા થઈ ગયા છે અને એમાંય દસમા એપિસોડના જે ગેસ્ટ છે એ મારા બહુ જ ક્લોઝ છે રશ્મિ ભગત ફ્રોમ નડિયાદ હમણાં જ તાજેતરમાં બનેલા લેખક ખરેખર બહુ જ પ્રાઉડ ફીલ થાય છે રશ્મિ દીદી ઉપર કેમકે અમે લોકો સુરતના એક ઇવેન્ટમાં બે ત્રણ વર્ષ પહેલાં મળ્યા હતા ત્યારે એ એક કો ઓથર હતા એ બધી જગ્યાએ બધા ઘણા બધા પ્લેટફોર્મ્સ પર એમના લેખ એમની પોયમ્સ આપતા હતા બટ હવે ફાઇનલી એમને પોતાની બુક પબ્લિશ કરી છે અને એ હવે ઓથર બન્યા છે ત્યારે ખરેખર ખૂબ જ ગર્વની લાગણી અનુભવાય છે કેમ કે એક માતા માટે આસાન નથી હોતું કે આખે આખા પરિવારને એટલે કે સાસરિયા પક્ષને પિયર પક્ષને અને સાથે સાથે એક બાળકની જવાબદારીમાં પેશન એમને પેશનને જીવતું રાખ્યું છે ખરેખર એમની હિંમતને દાદ દેવી પડે એમને એમનું સપનું પૂરું કર્યું એના માટે ઘણી બધી શુભકામનાઓ મારા તરફથી તો હવે આપણે એમના પાસેથી જ જાણીએ કે એમને આ સપનું પૂરું કરવા માટે કેટ કેટલા સ્ટ્રગલ જોવા પડ્યા કેટ કેટલી સિચ્યુએશન ફેસ કરવી પડી તો ચલો જાણી ભગતની જર્ની मेरी जर्नी की शुरुआत कुछ साल पहले हमारे नड़ियाद के कच्ची समाज में एक टैलेंट शो ऑर्गेनाइज किया गया था जिसमें मैंने भाग लिया था उस मंच में मुझे काफ़ी सराहना मिली थी जो मेरी प्रेरणा रही है फिर धीरे धीरे मैंने कविताएं लिखना शुरू किया था और जो मेरी कविताएं होती थी वो काफ़ी सरल भाषा में होती थी सिंपल वर्ड्स होते थे और रिश्तों पर आधारित होती थी तो लोग ईजिली उनसे कनेक्ट कर पाते थे और हमारे कम्युनिटी न्यूज़पेपर है पाटीदार संदेश फिर मैंने उसमें अपनी कविताएं भेजना शुरू किया था और आज तक की मेरी सारी कविताएं उसमें पब्लिश होती है और फिर टर्निंग पॉइंट मेरा आया जब हार्दिक ने अपनी बुक पब्लिश की थी इश किया जिसे मैंने एज अ को ऑथर काम किया था फिर उसके बाद मैं धीरे धीरे पब्लिकेशन हाउसेस के टच में आई और फिर Uh, देश की भिन्न भिन्न एंथोलॉजीज में मेरी कविताएं पब्लिश होने लगी और एंथोलॉजीज का मतलब होता है वो पुस्तक जो जिसमें कविताओं का संकलन होता है और फिर धीरे धीरे मैं कुछ प्रमोशन रूप्स के साथ जुड़ी जिसमें कि ये uh, सोलो बुक पब्लिश करने का ऑफर आया था एंड ये पब्लिश मौके था તો હવે થોડી વાત એમની કારકિર્દી પર કેવી રીતે શરૂઆત કરી કયા પબ્લિકેશનની એમને પુસ્તક લોન્ચ કરી અને હાલ તેઓએ લેખક બન્યા બાદની એમની અનુભૂતિ એમની ખુશી કેવી છે સે જાણીએસ વાઇફલ अभी कुछ महीनों पहले ही तीन मिष्टी पब्लिकेशन के साथ मेरी एक बुक पब्लिश हुई है जिसका नाम है के धागे और ये बुक जो है वो एमेज़ोन पे अवेलेबल है और ये जो पुस्तक है वो तीस कविताओं का एक संकलन है इसके अलावा मैं कोर्स लिखती हूँ और जो मेरे डेली के कोर्स होते हैं वो मेरे इंस्टाग्राम अकाउंट में पब्लिश होते हैं जिसका नाम है रसू भगत मैं कविताएं भी लिखती हूँ जिनमें से कुछ कविताएं मेरे यूट्यूब चैनल में प्रकाशित होती हैं जिसका नाम है रश्मि भगत और इन सब चीजों के पहले मैं एक माँ हूँ एक बहू हूँ तो मेरी जिम्मेदारिया खत्म होने के बाद जो थोड़ा सा वक्त मेरे पास बचता है उस थोड़े से वक्त में मैं अपने जुनून को आकार देना पसंद लाखों बनेलाश्मी भगत एटले की रश्मि दीदी जदा जदा तमने कई कहवा के मांगे छे एक नानकड़ो मैसेज आप मांगे छे तो आओ ए सा मेरे ऊपर किसी का हाथ नहीं है मैंने अपना रास्ता खुद बनाया है बड़े सयाने है कहते हैं कि जो ज़मीन का टुकड़ा होता है वो हमें विरासत में मिलता है और जो हमारे हिस्से का आसमान होता है वो हमें खुद ही बनाना पड़ता है ज़मीन से आसमान तक का जो सफर होता है वो हमें खुद ही तय करना पड़ता है हर इंसान के पास दो विकल्प है या तो संघर्ष का रास्ता चुने या वो नींद का रास्ता अपनाए अगर आपको एक साधारण जीवन व्यतीत करना है तो आप नींद का रास्ता अवश्य चुन सकते हैं लेकिन अगर आपको जीवन में कुछ बड़ा करना है अपने को आकार देना है एक साधारण जीवन व्यतीत नहीं करना है तो आपके पास मात्र ही एक ही रास्ता बचता है एक ही विकल्प बचता है और वो है संघर्ष का रास्ता हमें हमारी पगडंडी भी खुद ही बनानी पड़ती है शुरुआती दिनों में रास्ता भी समझ में नहीं आता लेकिन जैसे जैसे हम उस पर चलने लगते हैं रास्ते खुद ब खुद बनते चले जाते हैं तो देर सवेर हमें मंजिल की ओर ले ही आते हैं आती हैं मैं खुद एक संयुक्त परिवार से हूँ कई दफा जब मस्तिष्क में नई रचना का निर्माण हो रहा होता है उन्हें संजोने तक का भी वक्त नहीं होता है लेकिन अगर नियत साफ होती है हमारे सपनों को पूरा करने का जज्बा होता है तो हमारी नैया लग ही जाती है और ऐसे भी वो कहते हैं न कि किनारे पर बैठे नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी भी हार नहीं होती एक मैसेज है जो मैं यूथ को देना चाहूंगी कि कामयाबी छोटी मिले या बड़ी मिले प्रयास चल रहा हो तब भी जो हमारे पैर है वो हमेशा जमीन से जुड़े हुए होने चाहिए क्योंकि अगर हमारे लहजे में संस्कार झलकता है तो काफी हाथ आगे आते हैं हमारे मदद के लिए and this is something that i really follow and i believe that people try to be and people like to be available for those who are actually down to earth

કહેવાય કે એવી વિચારધારણા વચ્ચે રહીને એમને એ યુદ્ધ લડ્યું એ પણ એક બાળકના માતા હતા અને આજે જ્યારે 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 મને એક એવી સ્ત્રી મળે છે કે જે એના પેશનને આફ્ટર મેરેજ પણ એટલું જ પ્રેમથી એટલું જ ઉત્સાહ અને હિંમતથી ફોલો કરે છે ત્યારે ખરેખર એમના માટે ખૂબ જ ગર્વની લાગણી અનુભવાય છે આઈ હોપ કે દીદીના ઉદાહરણથી તમને ઘણું બધું શીખવા મળ્યું હશે તો જે લોકો આવી હિંમત કરતા હોય છે કે જે લોકોને આગળ વધવું છે તેમને આ વિડીયો જરૂરથી શેર કરજો કેમ કે ક્યાંક એમની ખૂટતી હિંમતમાં આ આ રશ્મિ દીદીનું ઉદાહરણ ક્યાંક એમના માટે બહુ જ મોટું પ્રેરણાદાયક સાબિત થઈ શકે તો બસ જલ્દીથી મળીશું નવા એપિસોડ સાથે ત્યાં સુધી અને કીપ સાઇનિંગ વિથ ફોન જોકે કૃષ્ણ